भाई, एक काम करिए, इब की बार तो मेरे ती बनारसी सूट लेके आइए। हाँ। और न्यू कह सविता खातर तो साड़ी लेके आइए, मन्ने तो साड़ी चाहिए इस बार, तीज पे साड़ी बांधूंगी। सुन ली होगी भाई, इसकी तो साड़ी ले आइए, और फिर एक काम करिए, मेरी भी एक साड़ी और ले आइए। और माँ की भी कह दे, माँ के अपने तीनवां की एक से साड़ी ले आऊंगा, माँ देखेगी ना, राजी हो जाएगी। हाँ भाई, तीन साड़ी ले आइए और सूट भी, सूट तो अपने मंगवा लेवां, है ना? हाँ, माँ तो एक एक सूट ले आऊंगा और के। Our new कर भाई। मन्ने दे, इसने कोनी भाई क्याहें का भी ज्ञान, इन्हें तो बस ये सूट साड़ियां का ही बेरा है। और देख, खाण पीण की क्याहें की भी कमी ना छोड़िए, 5 किलो तो घेवर ले आइए और 3 किलो पतासे ले आइए। पतासे तो कोई ना खाता मीठा। मीठी मट्ठी ले आऊंगा। हाँ, मीठा कोई खावे भी है भाई? मट्ठी और वे मटर और वे सुआली है ना, घरां ए बनवा लिए भाभी पे, के काम आवैगी वा, ये भी ना बना के दे सकती। बाहर की तो कोई कोनी खाता, म्हारे न्यूए पड़ी पड़ी हांडे हैं, पड़ोसियां में बट जाएंगी वे तो। क्यों दुखी करे भाभी ने, बाहर ते ना ले आऊं। अच्छा चल ठीक है भाई, हैं, क्याहें की कमी नहीं रहनी चाहिए। और देख, 4-4, 5-5 हजार तै कम की साड़ी नहीं होनी चाहिए म्हारी। तन्ने तो बेरा ना, म्हारा सीधा देख के म्हारी सासू कितनी राजी होवे है। तेरा भी किमे सीधा साधा होगा के, या इब की बार भी न्यूए रहेगी। किसी बावली बात करे, सीधे कोथली उनके आया करे जिनके भाई भाभी हो, इका तो भाई ना और किमे ना। तो फिर के बात होगी? किसे के राम देवे है और किसे के ना देता। अच्छा, उनने कह दिया रे जो कर्मां आले हो, तू तो निर्भाग है। के कहण लाग रही सै? सोच समझ के बोल्या करो, थारे तै बड्डी है, इज्जत करया करो इसकी। माँ, बड्डी आली तो देखी जा, पर ये जो भाई आले तीर चुभ हो हैं, ये कोनी सहन होते मेरे तै। किसे ने राम दे दे है, मेरे कर्म माड़े थे कि मेरे ते भाई कोन दिया। राम ने माँ बाप भी कोन छोड़े, तो फिर ये तो बोलेंगी। छोड़ेंगे कड़े, निर्भाग है तू, खागी सब क्याहें ने, ना भाई छोड़े ना माँ बाप छोड़े। माँ बाप क्यां तै कोनी, हम रहे रे। के रहे माँ थम? और सासू है तू, सासू कदे माँ कोनी बन सकती, चाहे कितना ही कर लिए, इसका हूँ भी कोई गुणशान कोनी। बेशरम के, शर्म तो आती ना, म्हारी एक की दो लाणी जाणे बस या। देख, न्यू मुंह लको के भाज ले, न्यू मुंह लको के, बेरा कौन भाज्या रे, जिसमें कमी हो। अरे मैं 70 कमी है। ए, डट जा, के कमी है? अरे वाए बात सै, मालिक ने भाई ना दिया तो के बात होगी? थारा भाई भी तो इसका किमे लागता होगा। माँ, इसमें तेरी ये बेइज्जती है कि तेरी एक बहू की कोथली ना आती, और तू है कि हमने सुनान लाग जावे है। अरे म्हारी कोथली आन लाग रही, म्हारे तो मुंह बंद कर लेगी, इन पड़ोसियां के क्यूकर मुंह बंद करेगी? सब उलाहने देवे हैं। पड़ोसियां का तो काम है बात बनाना। हाँ। बना दे, मैं ना डरूं इनते। साल भर के त्योहार होवे हैं, तू क्यां ने डरेगी? शर्म तो हमने आण लागी, जिसमें इससे इतनी छोटी हम, पर इन्हें शर्म ना आती। क्यों, चाचा ताऊ भी मर गए के इसके? असल में के लखण ए कोनी, किसे गेल बना के राखे है या? चुप हो जाओ, ऊपर तो त्योहार आण लाग रहा है, क्यां तै इसी गंदी बोल्या करो, हैं? मुंह संभाल के कोन बात करी जा थारे तै? ए तो चाल ले नहीं, माँ का कौन मुंह लागे, इका तो शर्म रह कोना रही। माँ भी इसी हो रही है इसकी जैसी। असल में तो परछावा गेर सही हो जा, तन्ने तो माणस का जीना हराम हो जा। शाबाश, बहुत बढ़िया। आगे थम, आज वीडियो बनाऊंगी, आ जाओ थारी ये भी। फोन ने तो धर दे, एक बार मेरी बात सुन दे। बना लेने वीडियो। वीडियो पाछे बना लिए, काम की बात करनी है। इसी के काम की बात होगी? मेरी वीडियो तो कुछ जरूरी कोना। ले तो तू ना बनाता तो एक काम कर, मेरी बना दे। दिखे हो? सुन ले आराम तै। अच्छा, नू बता, क्यां तै गरम हो रहा है? भाभी तै क्यों सुनावै थी आज? ले, तन्ने बेरा लाग गया इस बात का, तेरे तै किसने बताई? माँ ने बताई सारी बातें। माँ के भी पेट में एक भी बात नहीं टिकती निचली। माँ ने के जरूरत थी थारे तै बताण की? अर हमने कोई झूठ कोनी कही, सही ए कहवां थे। उके भाई ना, माँ बाप ना, उके सीधे कोथली कौन देगा, नू बता दो। अरे जे समझां ने, तो ये भी उसके माँ बाप हैं, और तेरा भाई के पराया है, थारी बड्डी भाण है या, वो भी इसका भाई लाग्या। भाण कोनी वा, जेठाणी है, और काम तो जेठाणी आले भी ना करी, मन्ने तो वा एक आंख ना भाती। यार उसके आगे पाछे कोई ना, आप ही ने सोचनी चाहिए उसके बारे में, और कौन सोचेगा? हम क्यों सोचां? वा घणी सोचे है के म्हारे बारे में? म्हारी तो बड़ी माँ के आगे एक की दो लगा दे वा, हमने तो जब्बे सुणवा दे, और हम उसकी मेर में बोलां, काम तो ना करती वा इसे। कौन कह था? मैं कहण लाग रही हूँ, घर में तो सारा दिन हम रहवां, तो थमने घणी बातां का बेरा है के? ये बात तू ही बतावै अर वा छोटनी बतावै है, और कोई सा मुंह तै मन्ने आज ती सुणी ए नहीं। ना थमने क्यां ने सुणेगी फिर, थारी लुगाई तो मैं, इब थारे तै मैं तो बताऊंगी। क्यों, माँ ने तो उसमें कोई कमी दिखती कोनी। कोई ना, चल मानूं वा गलती करे है, लेकिन फिर भी तो आप ही ने सोचनी चाहिए। मैं ना सोचती, ठीक है? जब थमने इतनी मेर ना, तो एक काम करो कि सीधे कोथली ल्या के दे दिया करो। ये जो पड़ोस के इतनी बात बनाओ ना, वे हमने सुणन ने मिले, थमने कोनी मिलती। थम तो सवेरे जाके सांझ ने बड़ो घर में, थमने के बेरा? मैं बताऊं सविता, इब करे तू हद पार है, हाथ ना ठुआवे। अच्छा, मतलब इब तन्ने वा तेरी भाभी इतनी अच्छी लागण लागी, उसकी मेर में तू मेरे पे भी हाथ ठा देगा, हैं? तो वा सच बोले है। हाँ, वा तो सारी सच बोले, झूठे तो हम हैं ना, कमी तो म्हारे में है। यार, मैं कितनी की सहन करूंगा, हद हो हर एक बात की। तो फिर थारे तै कौन कह थम घर के मामले में पड़ो? ये लुगाइयां की बात है, ये लुगाइयां तक ए रहण दो। मैं बताऊं, मन्ने सारी बातां बेरा है, अर मन्ने बेरा है, हर जगह तू गलत है, फिर भी मैं दाबण लाग रहा हूँ बातां ने। तन्ने तो तेरी भाभी भाभी अच्छी लागे, तो एक काम कर, उसे तै करवा लिया कर अपना काम, वाए पाड़ देगी पूरे, मैं चली जांगी अपने घरां। तो घरां ना जाण की कौन कह तन्ने? ये जो बातां में जीभ चलाण लाग रही, हाथ चलाया कर काम में। ना ना, हमने कित काम आवे, काम तो सारा तेरी भाभी ए करे ना, वाए करेगी आज पाछे। बोलगी, होगी राजी। कोई इलाज कोनी इनका। अरे मैं नू सोचूं बची रह जा। चाय की कोपड़ी ल्या दे के। अपनी भाभी पे ले ले। के बात है, बता दे, क्यों सुन्नी बैठी, बात भी हुई होगी? ना, कुछ बात ना हुई, बस थोड़ा सिर में दर्द हो रहा है। सिर में दर्द तो होएगा, घर में और भी बहू है, बावले की ढाल सवेरे उठ कर लाग गए, रात तक लागी रहे, उनने कह दिया कर, शर्म आओ कहती है। काम करदा कोई माड़ा कोनी होंदा, पर ये बोल, ये कोनी सहे जाते। बोल, के बात है? किसने किमे कही है? जब भी कोई त्योहार आओ है, जब भी मेरे गैल इसी बने है, और ये भी साची ही कहवे हैं, काके ताऊआं के भी तो भाई होवे हैं। जै आ जावे, चाहे 50 रुपये हथेली पर धर जाओ, तो कम से कम नू तो हो जाए कि भाई आया है। पर मैं इसी बदनसीब, ना माँ बाप, ना भाई। मनीता, तू समझदार होके किसी बात करण लग रही है यार। या तो सब भगवान की माया है, किसे के एक भी ना दे और किसे के तीन तीन भाई दे रखे हैं। अरे एक बात बता मन्ने, उसने देखी एक बार सुमेर आली बहू ने, यार उसके भाई सै ने, वो दारू पिए पड़्या रहे है, वा भी बेचारी किसे अपनी जिंदगी काट रही होगी, होते सुहाते चौखट पे कोनी आ खड़ा होता कदे। अरे उसने कम तै कम कोई नू कहणिया तो कोनी अक तेरे चौखट पे कोनी आंदे, काके ताऊआं के भी आस के हैं, थारे तो लेण देण की नीत कोनी। ये ताने ये कसे हैं, पर ना इनके नू समझ में आंदी। अक मैं बड्डी हूँ तै, थोड़ी बहुत तो इज्जत कर सके हैं। मेरी बात सुन, देख, उनने मैं कहूँगा ना तो अच्छा कोन लगूंगा। रही माँ की बात, माँ ने मैं समझा दूंगा। मन्ने बेरा है माँ ने किमे न किमे कही होगी तेरे ते। माँ ने कुछ कोनी कही स्याणा, माँ ने तो धमकाई हो रहे हैं, पर मानती तो कोनी हो। बेरा नी किस माटी की बन रही है। कोई ना, उन आने दे दोनों आज, उनने तो बात करूंगा फिर। आज इनकी रेल नहीं बनाई, देख मैं भी असली नहीं। देख, घर में झगड़ा ना करियो, प्यार तै समझा दियो उनने। नू कहो भाई, अपने अपने बन्नो ने समझा ल्यो। जब मैं उनने कुछ नहीं कहंदी, जब उनका किमे आओ है तो वो बरते हैं, मैं थोड़ी ना बरतूं हूँ, जो मेरे ते इसी इसी कही जाओ है वो। यार, तू किसी बावली बात करण लाग रही है। जब तन्ने बेरा है उनकी आदत सै बोलण की, तो उन्हें क्यांतर सहमी जावे। वाह बात सै, बोले इस कान तै सुन ले और इस कान तै काढ दे। क्यांतर माथा मारा कर उनके गैल। और छोड़ इन सारी बातां ने, उन पर काम करवाया कर। सारा दिन तो उनका आगे आगे काम करती घूमे जा है, तो वे बातें मारेंगी और करेंगी के? दिमाग में ना रखे, बाकी मैं अपना बात कर लूँगा। खड़ी हो गए ना, पर वो चूरमा बना रखा था, वो ले दे जा। अर उन ना बीड़ी जाके फिर उनके गैल लाग जा माथा मारना। मैं कितने माथा मारती। के करे है? किमे नी, नू बताओ ने, या वाली साड़ी बांधू या फिर या वाली, के या बांधू? गिरकान पे इतना ध्यान दे रख्या, जरा थोड़ा काम करवा दे तो तेरा किमे घिसा है? कुछ घणे नी बोलो हो। घणा के बोलूं था मैं? तो इसमें गिरका के ली? इब नहा धो के बढ़िया तरिया बिना रहूं के? मैं नू कोन कहंदा तू सिंगरे ना, पर नू तो देख ले, सारा दिन भाभी एकली लागी रहे है, सारा काम एकली करे है, तन्ने करवाना चाहिए ना साथ में थोड़ा। अच्छा, इब तन्ने अपनी भाभी की मेर आण लागी, तो एक काम कर, अपनी भाभी की पोई हुई रोटी खा लिया कर, क्यों मांग्या करे मेरे पे? और आ लेण दे मेरे भाई ने, उसते ही बताऊंगी तेरी हरकत, जो इनकी सिखाई माँ के मेरे ती धमकाण लाग रहा है। ओहो, भाई ती बताने की के जरूरत है, माँ खड़ी थी पीछे। अर वो कदे मन्ने ना सुणन लाग जाए, इस मारी थोड़ा ऊंचा बोल गया था मैं तो। इब भी देख ले तेरी माँ ने, गई तो नहीं है? जा ली तो। देख, आज तो धमका दी हूँ अपनी माँ की उसमें, पर आगे मेरे तै किमे कह ना दिए ना, मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। आगे तै कोनी करूँ गुरुजी इसी गलती। ठीक है, मन्ने हांसी भी आवे, पर छो भी उठे थारी हरकतां पे। इब तो माफ कर दो। ठीक है, हाथ मत जोड़ो। और कौन सी साड़ी बांधूं आज? ऊपरली बांध लिए। या वाली? ई राम ने भी बिरान माटी कर राखी सै, ना तो बरसै। कोई नहीं, करूँ मैं। आगे के था मैं? आ गया मैं तो। माँ, हाँ। तू ना आ जा एक बार। क्या हो गया? अरे भाई। बाबू, मैं कहूँगा ना, तो फिर फूलेंगे मुंह बहुआं के। किमे बात भी? बात क्या होती बाबू? ले हैं, ले दे के उसके पीछे पड़े रहे, मनीता के पीछे। के मतलब बने बताओ पीछे पड़ने का? माँ कहवे है तो मन्ने न्यू सुनी है, माँ ने भी कह दे हैं वे। भाई, मेरे भी सिर पर चढ़ ज्या है। और देख, इसने न्यू कहा ना, मेरे पर ना सुनी जा, मेरा तो जी जलन लाग जा। अरे किमे हो भी गया होगा, मन्ने ही बताओगे, अक एकले रामायण बनाए रखोगे? रामायण, रामायण नहीं बाबू, या उरे महाभारत भी बनेगी एक दिन, जै नहीं समझाए तो वे। देख। मैं समझ गया, मेरी बात सुनो, मन्ने न्यू बताओ, भाई उसका नहीं है तो उसमें उसकी गलती है के? ये तो भगवान के लेख सै, किसे का हो जा, किसे का ना भी होवे। इनका भाई हो गया तो फिर के बड़ा पहाड़ टूट गया किमे? कोई ना, मैं करूंगा बात टिंगरा तै। मैं बात करने की नहीं है बाबू, उन्हें हिंदी में बिठा के समझा दियो। तो खींच के ले लूंगा, तू क्यों चिंता करे? भीतरे पड़ा है एक, तो मार लो रुक्का उसने। अरे ओ टिंगरे। रोहित सै। रोहित है? हाँ बाबू। अरे उरै आ। पौधां में पाणी घालूं हूँ। बोले, और कितने लाग रहा अगला, वो लाग रहा प्लाट में। उरै नै आ एक बार, पाछे घालिए पाणी में, पौधां में पाणी घाल ले हो। ये बारिश। पाणी तो इब राम ए घाल देगा। हाँ ना, इसने तावळ बड़ी सी चीजां की। हाँ बाबू। अरे, के सुणन लाग रहा हूँ यार? के बात हो गई? तू के कह छोरा? के बात हो गई भाई? थारे पे बहू काबू में कोनी के? मैं तो घणी ए समझाऊं, थपोड़े भी मारे थे, माने तो कोनी। अरे थपोड़ा तो कोनी मान्या करे, थपोड़े भी मारे थे। आराम तै भी समझा ली भाई बिठा के, ना मानदी। तो मारण तै समाधान कोनी आगर इस चीज का। सीधी उल्टी बात मारे, न्यू कह तेरी भाभी का हाथ की खा ले। तो कह दे खा लूंगा फिर, न्यू कह थमने क्यां खातर ले आए? जबान कोनी तेरे मुंह में, अक दबे तू उसते। बाबू, दबण की बात कोनी, मैं घर नै ही भेज दूं उसने, फिर गाम में बेइज्जती होगी ना। घर नै क्यां खातर भेज देगा बता, न्यू घरां भेजे तो पार पड़े है के? बेटा। माँ, मेरी बात सुनो, असली बात बेरा के है? यो होने कुल्हड़ी में गुड़ फोड़न लाग रहा है। हिंदी में बताऊं मैं, या बात इसके समझ में आ गई तो ठीक सै, नहीं मैं झापड़ मार मार समझाऊंगा इसने। देख। भीतर जाए बाद तो बन जा उसका गुलाम, उरै आके बन जा हीरो, उसके स्यामी जांदे न्यू करेगा ना, मन्ने तो किमे कही ए कोनी, मन्ने तो किमे बेरा ए कोनी, इसा सुन्ना हो जाएगा, जणे किमे जानदा ए कोनी हो तो। देखो, ये बोल थोड़ी गए हो, हो गया सुन्ना। बोल पड़ी बे। ना बाबू, इसी कोई बात कोनी। अगर इसी बात हो भी गई ना, तो न्यू समझ लिए, इस घर तै पत्ता कट गया, अपनी बन्नो लेके कितने भी रही हमारे गाम में। बाबू, तम समझण की को लाग रहे, वा जो छोटनी है ना, वा करवावे सारे काम। तो वा भी तो उसे की भाण सै, वा कोए दूसरी सै, एक के माँ की जामी होणी चाहिए। तम समझा कोनी सको इन्हें दोनों ने? तो मैं घाट मेली नै भी कोनी बतांदा, लेकिन मैं तो समझा समझा छक लिया। तेरे पै समझाई कौन सा, हमने तू समझाना पड़ेगा हिंदी में, क्योंकि तेरे अंग्रेजी भाषा समझ में कोनी आवे। मन्ने बेरा है, तम उसने मरवा दोगे जान तै, फिर हो जाए तो। हाँ, बस यो एक, या ये तो कसर है नी बेटा। दिखा लो, समझाइयो ना, आराम तै काम ना कराइयो, पहलवान बन जाओ। आराम तै बैठा के प्यार तै समझा दे, न्यू कह हमारा परिवार का काम, थारा घर सब किमे हुंदा होगा, हमारा घर में कोनी चल रही ये चीज। एक बहू बड़ी भी आ रही सै। हाँ। भाभी ने भी देख लियो एक बार, शर्म आती हो तो। अरे हम जीवां, हम मरे कोनी, थारी चाल लगी नी इस घर में, तो हम मर गए इसका मतलब। छोटे बड्डे ने समझाई कोनी। इब के करना है, न्यू बताओ मन्ने। करना किमे कोनी, तेरी बहू ने समझा दिए, तेरी भाभी की इज्जत करे, बस आखिरी बात सै या। बाबू, इज्जत ने भी फूको ने, किमे काम हो, हो जा, ना हो, टाल हो जा, कम तै कम बोल तो सुथरा ले आदमी, जबान तै तो वो कह्या करे, बोले शक्कर गेरे नहीं, शक्कर वर्गी बात तो कर ले। भाई, कोनी इनकन वो बात रह रही। काम चाहे थोड़ा कर लियो, कोई बात कोनी, बोल के सुला देने, वो बहुत हो जाए। हाँ, इसा कितना काम कर ले हम आवे। दो आदमी कपड़े धोवे हैं, चार आदमी रोटी बनाए हैं, इनके पसीने आए रहे हैं। वा बड़ी रही, उसने तो कद्दे कोनी कही, वा सारा कांई ना करे है। काम तो सारा वा ही करे सै, फिर इन पर खाया भी ना जातो बैठ के ने। ठीक सै बेटा, जा तू अर खेत कान जाइए एक बार। तो धन तै सारी चीज ना खरीदी जाया करे। अर रिश्ते आगे है ना, धन की कोई कीमत कोन्या। इनकी नजरां में है। न्यू कहा करें, जब तक अपने ऊपर नहीं बाजे ना, इतना ज्ञान कोनी होगा। भगवान नै ना सब किमे दे राख्या है, उसकी मरोड़ सै। देख, माँ बाप सदा किसे के कोनी बैठे रहा करें, पर इसके भाई कोनी दे राख्या, उसके ताने देणा नी गलत सै। इस बात का मन्नै तो बेरा है अर समझाऊं भी घणी सूं, फेर इनका दिमाग में तो कोनी आवै ना। इतना घमंड भी अच्छा कोनी। ना दिमाग में आवै ना, लठ ठा अर बड़ा कर दे पीछे पे। तै लुगाई की जात सै, बेशक टेक दिए, और तड़कै बोलेंगी तो आपके घरां फोन करेंगी, इसका बाप आओगा तो मैं सुलटूंगा अपने आप। चाम चढ़ी सी दोनों, बोलां तै ऊंची पट जा हैं, और जै हाथ ठा लिया तो मन्नै तो जमा ए बांस देंगी ये। अरे तो मेरी सासू की फिर तेरी ए ठौड़ कोनी, तै क्या खातर सासू बनी सै फिर इनकी? तो छोड़ के ढूंढ लेकर जा, तेरा अगर ये बहू काबू में ना रही तो। तो बहू सासू सूं तो के मारूं के बहुआं कै, अच्छी लागूंगी? वो तेरे स्यामी बोल रहे हैं, उनकी सुन लेगी तै, जवाब कोन दे इसके? घर की मालकणी सै, बड्डी सै तू। तो मन्नै ऊं तो किम्मे कोनी कहूं। फिर इस मनीता की मेर लूं ना, जब सर पै आवैं वे, बोले, "तू इसकी मेर क्यों ले है? हम तेरे खातर सब किमे ल्याण देण लाग रहे, फिर भी तू इसकी मेर लेण लाग रही।" वो लपटी डेंट कड़ै छोटला? आड़ै होगा वो भी। चल, उस तै बात करांगे, उसनै समझाऊंगा इन दिन। चलो। के बात है, के चल रहा घर में हो? बड़ा चौधरी हो गया तू। मन्नै के करया बाबू? के करेगा और इस तै फालतू? सिंगड़ लेके म्हारे दोनों आं पै दे। हैं? तेरे पै बहू कोन समझाई जा के? तो बाबू, मन्नै किसे के सिर ना फोड़े, राह की ए बात करी है। के राह की बात करी भाई तन्नै? के मतलब होया यो? भगवान नै उसकै भाई कोन दिया, के मतलब ताने देण का तेरे तै उसनै? ताने के देण का? सब किमे मंगवावै, जो हमें मंगवावै। देख ले किस तरह ना बनता के? देख किस तरह जबान चालै, कैंची की ढाल। ये तो सै के शर्म है? थम मंगवाओ हो। अरे, सै के शर्म तेरै? मारो तो ना। डेढ़ आंगल की लुगाई काबू में कोन तेरै। हरामखोर है। ये भाई पहले इतनी बोलै है, आगे पहले क्या करेगी? एक बात बता, थारे पीहर तै जो सामान आवै है, उस तै ही तो ना देंदे, थम ए बरत दी होगी उसनै तो, फिर उलाहणे क्या नाम के रह गए? तो माँ, फर्ज उसका ही बणै है, क्यों होया सगे भाई ना है, चाचा ताऊआं के तो है। तेरै शर्म है माड़ी बहुत? नू तो देख ले किसके स्यामी बोलै है। म्हारी हिम्मत कोनी हुई आज ताईं। तो थम ए तो काम के कोन्या, जे थम काम के हो ना, तो के मजाल बाबू या बात कह देवै। मैं काम का कोनी? कोई सा भी कोनी। खड़े हो ले, अर लेकर जा इन्नै। दूर हो जा मेरी आंख्यां तै। तो बाबू गलत के कह दी, थारी ए इज्जत खातर कहवै है। इसनै कह दे, म्हारी इज्जत मन्नै देखणी आवै है, बोल बाली अर चली जाएगी, नहीं सारा सोआ नै तेरे पै उतरैगा। हाँ बाबू, थमनै तो माँ ही दिखै, वा तो दिखती कोन्या, जो उसतै कह देवै, बेचारी मोहर सुखा दी, कह कह के नै। के कहूँ मैं, इसनै भेजै कि नहीं आड़े तै? जा तू। जाऊँ माँ, मन्नै तो तेरी टेंशन रहवै है। एक तो गली आले ताने मारै, ऊपर तै मेरे बाबू, देखिए किसी हालत होगी। ओहो, मैं तो ठीक सूं। टेंशन है तेरै रै, म्हारै के टेंशन सै? टेंशन सै उसकी। टेंशन हो ना तो जुलूस कोनी कढूं म्हारे गाम में। बस बाबू, मन्नै या उम्मीद थी थारे तै। चली जा बोल बाली। तै कोनी किसे कर्म की। हेलो। हाँ बाबू। हाँ बेटा। मेरी माँ नै कद मिल जाएगी छुट्टी? बेटा, तेरी माँ नै छुट्टी परसों मिलेगी। अच्छा, परसों आओगे फिर आप, हैं? हाँ। अच्छा, मैं नू कहूँ था, आप आ जियो, फिर मैं जाऊँ एक बूढ़ा बेबे कोथली दे के आऊँ। अच्छा, कोथली दे के आओगे? हाँ बाबू। हाँ, ठीक है बेटा, यो काम भी करना पड़ेगा। ठीक है बाबू, आराम तै आ जियो, हैं? हाँ, ठीक है। ठीक है बाबू। के कहवै बाबू? बाबू नू कह माँ नै काल छुट्टी मिलेगी ना। अच्छा। परसों की कह शायद। फिर नू बताओ, ये इतना सब लेकर कित जाओगे? कित जाऊंगा के मतलब है, अपनी भाण कै कोथली दे के आऊँ हूँ, और दो चार साड़ी हैं ये। दो चार साड़ी है ये, पूरा बैग भर राख्या है आपने। इतना कौन दिया करै भाणां कै? अर स्याणा, आगे सारी जिंदगी पड़ी है देण खातर, के इब्बे सब किमे दे दोगे? अरे मौका हो जिद्दे तो दिया जा किमे। अरे एक बात बता, भाण बेटियां ती जितना दिया जाया करे उतना ही कम हो है, ठीक सै, भगवान दुगना दिया करे। अरे तो फिर एक एक साड़ी ले जाते, एक नैना की, एक सविता की, अर एक उसकी सासू की लिया जाओ। अरे तेरे के टेंशन है, जद मेरी भाण रही, मैं रपिये लाणिया, बता तेरे के दिक्कत है? कमा के मैं ल्याऊँ ना, तू नहीं। अर तेरे गैल चालण में भी दिक्कत है तो टाल कर दे, मैं एकला दे आऊंगा जाके। स्याणा, मेरे कोई दिक्कत कोन्या, मेरे लेके बेशक दे आओ, पर जे थमने देणा ही है ना, तो उसकी जिठानी तै देओ। उस बेचारी का कौन सै, कौन कोथली लेके आवैगा उसकी? ना तो उसका भाई, ना माँ बाबू, बेचारी एकली सै। फिर कौन नाटै है, उसकी भी ले ले एकाधी, के फर्क पड़ै है, एक उसकी भी दी जागी। हाँ तो जिसका कोई ना हो ना, आप उसकी कोथली लेके जाओ, कम से कम धर्म तो होगा। तो मैं नाटूं थोड़ी हूँ। तो फिर वे घेवर घावर कित है? घेवर भिवानी मंडी तै चलते ले चलेंगे, ठीक सै? अच्छा। सारा सामान मिल जाएगा उड़ै। कबाड़ भी। सारा काढ के एक पासै देणा पड़ेगा कबाड़ी नै, जाण का हो रह्या सै। के धरया सै? राम राम ताई। राम राम प्रीति, आ जा। के बात, कबाड़ में माथा मारण लग रही? ये घणा ही हो रहा है, मैं कहा एक पासै गेर दूंगी और वो कबाड़ी आओगा जब दे देंगे। अच्छा, ले, मेरी कोथली आई है, मीठा मुंह कर ले। अच्छा, चलो ठीक। सारी बहुआं की तो आई ना होगी। इब्बे तो सामण लग गया है, पूरा सामण पड़्या है, और कोथली तो गूगत तक आवे है, आ जाएंगी, के बात होगी? ऊं भी ताई, थारी तो दो ही बहुआं की आवेगी, उस तीसरी की तो कोई उम्मीद सै ही कोनी। न्यू बता, तू कोथली देण आई है अक उलाहणे देण आई सै मन्नै? ना ताई, मैं तो कोथली देण आई थी। फिर मैं तो कहूँ सूं, वा तो सिर्फ खान खान की है। पकड़, और मेरी बात सुन, खावै है ना तो म्हारे घर में खावै है, और तेरी कोथली की बात रही तो ले जा उल्टी, जरूरत कोनी मन्नै। तू उलाहणे देण आई सै बस, और तो किमे काम कोनी। ताई, मैं उलाहणा कोना देण आई, मैं तो तेरा मीठा मुंह कराण आई थी, मेरी कोथली आई थी, और सच्चाई तै मुंह कोनी मोड़ा जावे। कौन सी सच्चाई? के कहणा चाहो तू? वा तेरी बडली बहू, छोटलियां की आवे, उसकी तो आई कोनी। देख, म्हारे घर आके ना फालतू बात तो करया मत कर, ठीक सै? ऊं आणा हो सौ बार आ, बैठ, बात कर, चाह पाणी पी, तेरा घर सै, लेकिन बहुआं का न्यू जिक्रा ना करया कर, कोई जरूरत कोनी। और मेरे आगे तो कह दी है, जै उसके आगे कह दी ना तो अच्छी बात नहीं रहेगी प्रीति, बता दी है तेरे तई। ए ताई, मैं तो तेरा मीठा मुंह कराण आई थी, ले। मन्नै कोन्या जरूरत, ना मैं उलाहणे ओटूं, ठीक सै? काल नै कह देगी खा खा के बैठगी। और ए ताई, नू कोन्या मोड़ा करते, ले। अच्छा, उलाहणे भी देवे है और मोड़्या भी ना करदे। छोटा बड्डा का आदर मान करणा सीख ले। किम्मे कोनी कही ताई मन्नै, कोई गलत थोड़ी कहूँ। ले। ठीक सै, ले। भाभी, भाभी रे। आ जा। के करण लाग रहे हो? किम्मे ना, बर्तन मांजे थे, फिर मखा जचा दूं। तो आड़े नै आप कर लेंगी? मैं कर लूंगी, बता मैं के किमे, तो सै कोनी घर में भाई, 15-20 आदमी है, काम ना होता। मैं नू कहूँ था, तनख्वाह आ रही है बढ़िया बढ़िया। अच्छा। और बढ़िया बोनस मिल रहा है। आप साथ ही चालो तो आपने एक बढ़िया सा सूट पड़वा ल्याऊं। ओहो, तेरा देवर बड्डा हो गया है, रहने दे, पहला ए भतेरे पड़े हैं, के करूंगी, क्यों खर्चा करे? पुराने हो रहे हैं, घिस रहे हैं सारे। अरे अच्छी बात सै, नया में गर्मी घणी लागेगी, और घिस्या होड़ा में गर्मी कोन लागे, तन्नै यो तो कोन बेरा। भाभी, समझो मेरी बात नै, वा साथ ही जागी तो सारे रुपये खत्म करके आओगी, और मैं आपने दे दूंगा किमे बचा के, यो ही मौका मिलेगा, घर नै तो वे नजर रखें कैमरा की ढाळ। नजर तो बेटा तेरे ऊपर वा ऊं भी राखे है, तेरी तनख्वाह में तो 1 रुपया घट्या और तेरी स्यामत आई, तो इस तै बढ़िया वा देवी मंड में रही जाओगी, जो सारी तनख्वाह उसके हाथ में दे देगा तो। तो भाभी श्री जी, बात कुछ ऐसी है, बोनस का उसनै बेरा ही कोनी, उसनै तनख्वाह तनख्वाह बेरा, अर उड़ै घेवर घावर तिल तड़ ल्यावांगे, कह देंगे कोथली आई भाभी की। घणा ना सोचे। किमे कोनी भाभी, तू चाल तैयारी कर, बस नहा ले फटाक दे। मैं किते कोन जांदी, पागल हो रहा, रहन दे। और देख, जब बोनस आया है तो थोड़ा बहुत जोड़ जपोड़ के टेक ले, नू नहीं अक आए अर फुर देसी कर दिए। यो सूट किसा सै? कसुता बढ़िया है ये तो। यो ले दूं? अच्छा, मतलब ल्या के मानेगा? हाँ। वो कोन टिका रे? तो भाभी के जा है? जब मन्नै चाहिएंगे, उस टाइम पर मैं बता दूंगी तन्नै। तेरा छोरा होगा ना, उस टाइम पर लहंगा चुन्नी मांगूंगी मैं। उस टाइम पर तो मैं लहंगा चुन्नी दुआ दूंगा, लेकिन यो सही टाइम है, ये फेर ताने मारेंगे दो दिन पाछे। एक सूट और दो घेवर में मेरा किम्मे ना लागे। मेरा के पहला असर होया करता इनकी बातां का, एक तो असर होना ही बंद हो गया। बोली जाएंगी, उरै तै सुणूं हूँ, नूं तै काढ दूं। तेरा असर ना होना, मेरो है, मन्नै अच्छा ना लगता जमा भी। अच्छा ठीक सै, चलांगे, मैं एक बार काम निपटा ल्यूं। हाँ। अरे क्यों दुखी हो, नहाओ आप, मैं उसने कहूँ काम कर लेगी आपे। हाँ, तो उसने कह दे, फिर वो गेल गेल देखेगी, आपे तो कह गए। कोई ना, तम नहाओ, मैं जचाऊं कासण। हे भगवान है। जाओ, जल्दी जाओ। जाऊं सूं। नैना, सविता। कड़ै गए सारे फिर, ना? भाई, नमस्ते। ठीक सै? नमस्ते। नमस्ते भाभी। नमस्ते। नमस्ते। ठीक है? नमस्ते। हाँ, मैं तो ठीक हूँ, तुम सुनाओ। हम भी बढ़िया। और थमने देख के और राजी हो गए हम तो। बैठ जाओ। नमस्ते। राम राम मौसी। हाँ, ठीक है मौसी, हम तो। ठीक हो गया। परिवार सारा दीदी, नमस्ते। नमस्ते भाई। आगी कल मुई? नहीं, हमने तो बेरा था, म्हारे भाई भाभी तो त्योहार तै कई दिन पहला ए आ ले हैं, कहण का मौका ही कोनी देवे किसे ने। इन जिसे भाई भाभी तो किस्मत आळ्यां ने मिल्या करें। वो तो ठीक है, पर इब नजर लगा दी ना भाई भाभी के, तो मुश्किल हो जाएगी। नैना, के बोलण लाग रही है? बड्डां से बात करण की तमीज कोनी तन्नै? भाभी, हमने तो पूरी तमीज है, पर तू ना जानती इस कलमुही ने, इसकी ना। सविता, के बोलण लाग रही है तू? मनहूस है या, तू ना जानती। चुप हो जा। और ना भाभी, मैं तो तू चुप करके खड़ी हो जा ना। अर थम ना भीतर चालो बैग ठाके, खामखा ही हम ना चाहते किसे की बुरी नजर लागे। ना ना बेबे, मैं जाऊँ हूँ, चाय पाणी बना दूँ, थम बैठो भाभी। ना ना बेबे, रहण दो चाह ने तो। ना ना बेबे, वा माँ बीमार है तो घर ने जाणा है। माँ बीमार है और थमने बताई भी कोनी? बेबे, तन्ने ही तो लेण आए हम। ऐसा क्या हो गया भाई, कि ज्यादा परेशानी तो नहीं है? बेबे, ज्यादा ही दिक्कत है, वो पथरी की दिक्कत हो रही थी। बता, माँ के घणी दिक्कत हो रही थी तो फोन पे बता देता, मैं ही ना आ जाऊँ और तेरे जीजा ने लेके। थमने जरूरी था दुखी होणा? बेबे, आणा तो था ही, तेरी कोथली नहीं लेके आणी थी। ठीक है, मैं ना कपड़े पैक कर लूँ, फिर मैं थारी गेला ही चालूँ। हाँ, ठीक है। माँ। कोई ना बेटा, जा। भाई, तो काम आया ही कर। मैं भी चाल पड़ूँ के, जब माँ की घणी तबीयत खराब है तो मैं क्या करूँगी आड़े? ठीक है माँ, इतनी भी बीमार कोना, और सविता जाण लाग रही। भाभी। बाद में जी। ठीक है। कोई ना, जाणा चाहो तो ले जाओ, आड़े तो मैं संभाल लूंगी। हाँ। ना दीदी, तुम अकेली हो जाओगी फिर, कम से कम नैना रहेगी तो सहारा तो लगवा देगी काम का। तेरी वजह तै है सब किमे, कलमुही सी, चली क्यों ना जाती आड़े तै? बेबे, थम लड़ो क्यां तै हो? इसने कहण लाग रही। भाई, मन्ने बेरा है, इसे की नजर लागे, इतने दिन पहले रोण लागी थी या। कोई बात ना, तू महीना पाछा आ जाइए, घर उड़े ना पाओगा। ठीक है भाई, चलो भीतर, चाय पाणी ले आऊंगी। चल भाभी। माँ, देख, मेरे भाई भाभी ना घणा ए सामान ल्याए हैं और तेरी साड़ी सूट भी ल्याए हैं और आस पड़ोस में जो भी ल्याए ना, बांट दिए। मैं मेरे भाई भाभी तै बतला लूँ, ठीक है? ले जाइए और तू ये बोल। माँ, मन्ने बेरा है क्यां तै माड़ा मुंह कर रही है, उसकी ना आई ना, उसकी आवे कद है? कोई बात कोनी, ना हो तो तू ले जा, कोई म्हारे समाना पे तो होना चाहिए ना। मैं तो खुश हूँ, मैं क्यों रोऊंगी? रोवे मेरे दुश्मन, उसके बरगे। म्हारे समाना पे तो नुए रोणा पड़ेगा। अपने ले जाऊंगी, दो दो जोड़े आ रहे हैं। अर वो मुंशी आला छोरा के रहा? उसका के काम करवाएंगे उसका, इतना आसान थोड़ी है काम करवाना। उसमें यार एक बात आ, उसका दादा उसका मर रहा, उसका बाप ही मरया है, हाँ। गेल उसकी दादी जीवे है, तो उसका विरासत का इंतकाल होगा तो उसकी दादी की जमीन जागी। अरे तो यार गरीब सा बालक यार, करवा करवा दे काम। और उनने तो जाणन है, उसका ताऊ और ने, अर हम के बीच है। मैं जानू मेरे भाई राजेश ने, मेरे भाई राजेश ने यो काम कहा तो हो जाएगा ना। उन आदमी चक्कर में तो मैं काम कोनी करूँ मूल भी। मैं कहने लग रहा हूँ, मेरे कहने तै करवा दे। भाभी राम राम। राम राम दे, चाली दे। अरे वाह, इस चाह खातर तो तरस जाऊँ हूँ। तेरे हाथ की चाह तेरी दुरानी भी कोनी बनांदी इसी। रहण द्यो ना, इसा चाह पीण ने जी करे ना, तो मिल के जाओ, बेरा पाड़ के जाओ, ठीक सो अक ना। भाभी। यो इसा लग गया से कोर्ट में, इसने तो 1 मिनट की फुर्सत कोनी। फिर कोर्ट में किसा लग गया? दुरानी इसी ल्या दी, मेरे काम में इतना करवावा है, आने कोनी देंदी। पहला झूठ बोलनी है ना, मर जाया कर, तेरी बुखार भी ना चढ़ा है, देख कितनी झूठ बोलण लाग गया है। भगवान कसम भाभी, चाह के प्यावा, अमृत प्यावा। अरे एक बात बताऊं, जो बढ़िया तेरा आ रही है ना, कोई भले टाइम में तो ना गंगा में जो बोड़े हैं, जो इसे बालक आ रहे हैं, आज ती कीड़ी का खुड़का कोनी होने दिया। हर गांव में कोई न्यू कोनी कह सकता कि भी पवन की बहू न्यू से। देख के कौन आया था? मेरा भाई देख के आया था। बस तो इब या बात मैं भाई। मैं अगर देख के आया हुंदा, के बेरा किसी आवर है। आजकल देखदा कोनी, कोर्ट में 70% तो लव मैरिज के चक्कर आवे हैं। हाँ, इब या डूबा पड़ गई पवन। कसूती भाई साहब, भयंकर। अच्छा, इब ना तो जात पात का बेरा पटदा, ना रिश्त्यां बेरा पटदा, किम्मे चीज तो कोनी रह रही। अरे, दुनिया कड़े जाके डटेगी? भाई साहब, डटण का बेरा कोनी। वो कौन था मेरा दोस्त, आपने उस दिन मैं पहली बार बीड़ी पींदा फंसा था, आपने मारे थे, आगी याद? वो ले आ रहा है, वो कोई, कित्ते बिहार ते लिया, कित्ते लिया। अच्छा। 2 लाख रुपये तो दे के लिया। हाँ। और उसकी माँ ने तो इतना सोना चढ़ा दिया, और सारा 10 दिन के भीतर सोना भी लेगी, रुपये भी लेगी। ये ले। ले, कर लियो ब्याह, जी दिनों का आगरा बडले। भाई, गां तो न्याणे की और बहू ठिकाणे की, या ही अच्छी लाग्या करे। बडले जो रिश्ता करे ना, गलत कोनी करया करते। आजकल तो मनमर्जी का सौदा चला रख्या बालकां ने। जी माँ, जिद्दे कर ले मुंह कोर्ट का नहीं। फिर बस रे ढूंढ। हाँ। तो ढूंढ तो कोनी बस रे भाई साहब, अपना बाबा एक बात कहा करदा कि रिश्ता देखण तै पहले देखा करदे गाम गुआंढ। भाई तड़के गाम गुआंढ में कोई किसी में बात हो जा, तो गाम गुआंढ आले के फिर देखा करदे कुणबा। ईब देखें भाई साहब सिर्फ रुपया। रुपया, आगला का मकान होना चाहिए, हाँ। ढंग की जमीन होनी चाहिए, क्योंकि रिश्ते तो होने बंद हो गए। छोरा ने कौन देखे है? जमीन और रुपया बस, और किमे जब तो जो होगा ना। तो जब रिश्ते ना चाल रहे, एकला पीसा पीसा भी काम ना देवे। तो भाभी, अगली चा पीण कद आऊं, नू बता। रोज आ जाया करो। रोज फिर वो मन्ने कपड़े धुआवे ना। उसने भी लेके आया कर। कपड़े धुआओ, झूठ बोला, मारूंगा। न्यू लगा लो, आदत धुआन लाग जाएगी ना, उस दिन घरां बड़ना छोड़ दोगे। देख, पेट आ गया भाभी मेरे। तो पेट आवेगा। करया करा। के ख्याल हो रहे हैं। सब किमे करया करा मिला है। आगे की आगे। तो भाई देख के लिया था, भाई तो ऐसा हो। मैं भी न्यू सोचूं हूँ, मन्ने मेरा भाई कोनी, मेरा बाप मिल रहा है। छोटा पाल्या था मैं इसने, देख ले। तो हम भी तो हमने न्यू समझ रहे, थारा भाई, भाई ना समझे, बेटा ही समझे से। बिल्कुल। या मैं रोटी बना ल्या दूं, रोटी। ना, ना, रोटी मन्ने जाके बनानी भी है, फिर उसते या मजाक करने वाले बाण कोन छोड़े हो। कदे भी। चल, ठीक सै। ठीक है। हाँ। आंदे जांदे रहा करो रे। अच्छा, कोई खेत कानी गेड़ा मार लिया करेगा दीवार। भाई, खेत में अपनों को थे ना, वो ठेके नै दे रखा है। मन्ने आप तै उसे सिलसिले में एक बात और करनी थी। हाँ। वो राजू मिला था, धनपत आला। हाँ, हाँ, हाँ। वो बोला, भाई, तम इसका ठेका जो दिया ना, गलत आदमी की दे दिया। बोला, थारे 4 किल्ले हैं, आगे खाद के इतने कट्टे मारे हैं देश बिना के, खाद के ऊपर खाद गिरने लग रहा है। तो अपना फंस रही है, टाल कर देंगे। तो तो ठेका दे तो दिया। कोई नहीं, दे दिया भी, बरत लिया भगवान, अगर आगा ढाकी मैं मिला था वो, मैंने उससे एक बात कही थी, हाँ। मैं तेरे जो ठेका दे रखा है ना, उस पर आज तक का ब्याज ले ले, हाँ। अगर हमारा खेत में कट्टे पा गए, बोला, भाई साहब, या तो तेरे भाई राजेश तै खोल होनी थी। मेरा सुसरा कसूता झूठा। अरे मैंने तो एक कट्टे ही कही थी, तीन ना की थोड़ी कही थी कि तीन तीन गेर दी तो उसका मैं। बेरा नहीं भाई, तेरा ही नाम लेता, बोला, तेरा भाई राजेश ने कही थी, ना मन्ने तो न्यू कही थी, एक कट्टा तो फालतू नहीं। उस तै जाके मैं बात कर लूँगा। तू है ना, तेरी नौकरी संभाल, खेती बाड़ी संभालना तो मैं सूं है। आज से ना मैं छाती चौड़ी करके चालूँ हूँ कि गाम राम नू कहे, पवन बरगा ईमानदार बालक कोई भी कोनी। जितने भी कोर्ट में बैठे हैं ना, तकरीबन रिश्वत लेणी बैठे हैं। और तेरा भाई है ना, जावां ने तो नू कहा भाई चाह भी धोरै तै प्या दे है और काम करवा के दे है। चलो। बस, न्यू ए नाम रोशन राखिए, तड़के लोग नू कहें, हाँ भाई, भाई पवन सै। भाई, मन्ने मेरा भाई राजेश दिखे। मैं आपने बेरा, पापा तो बहुत छोटा चला गया था। हाँ। आपने पाल्या हूँ भाई साहब। हाँ, वो भी थप्पड़ याद है, जब पहली बार मैं बीड़ी पी थी, बहुत सुधर गया। ठीक है भाई, हैं? हाँ, ठीक सै, कर ले काम। सही कहा है भाई, बाप का मरण के बाद मोड़ कौन था तेरा? हम ही थे। पर तन्ने खूब इज्जत राखी, एक थप्पड़ मारा था, पर वो थप्पड़ आज जिंदगी भर के बेरा न्यू बदल गया सब किमे कि पवन के ऐसी अक्कल लगा दी, पवन आज तक उलाहना कोन ले गया। और कोर्ट में जो नाम रोशन कर रखा, इसे भाई तो भगवान सब न दे। अनीता। भाभी। ठीक सो? हाँ, हम तो ठीक सां। राम राम। राम राम भाई, ठीक सै अमित? हाँ, ठीक। के बात, जमाए काम में बिजी हो रही सै? के बिजी हो रही हूँ, ये चाह के बर्तन थे, मैं ल्या धो दूँ। वो बहू तो सब दिन लगी रहे सै। अच्छा। अरे एक गाम जा रही सै। अच्छा, फिर बहू तो दो सै ना। तो दूसरी पै इसा ए बणे सै थोड़ा बहुत ए काम, फिर भी न्यू रल मिल के कर लिया, के आंट सै। ले, कोथली ले। कोथली? हाँ। डट जा भाभी, कोथली जिस तै देनी है ना, उसे तै दिए। मनीता ए, उरै आ। और घर परिवार सारा ठीक है ना? सारे ठीक ठाक। और बेटा ठीक सै? हाँ, ठीक ठाक। भाभी, या कोथली है ना, मनीता ताई दे दे। फिर मैं के अमित पै दिवाऊंगी, छोटा देवर, भाई बरोबर हो सै, ना बेरा हो तो बेटा। माँ। भाभी। ना, ना, अमित। क्यों? माँ की है, हक तो तेरा ही है ना माँ इस पे। मैं के करूँगी? भाभी, मैं आप खातर लेके आया हूँ। और न्यू कहा करे ना, जो माँ ने बताई, एक छोटा देवर तो भाई बरोबर हो है, तो मैं तो कति आप खातर ना भाई बन के ही आया हूँ। अरे बेटी, यो तो पहले ही सोच रहा था, अक माँ, मैं कल मनीता की कोथली दे दूंगी। माँ, क्यों नहीं बेटा, यो फल किसने मिला है? यो तो लूटण का सै, लूट ले। सोचे ना मनीता, ले बेटा। अरे भाभी, मैं है ना, आगे तो आपकी हर त्योहार पे हर कोथली पहुंचाया करूँगा। भाभी ने बाण सै तेरी आज तक। हाँ, वो तो मैं कह ही रहा हूँ ना। ले देख, पागल सी, मैं नहीं दूँ। और माँ, आज मन्ने भी भाई मिल गया। हाँ। तो बावली रोवे क्यों सै? क्यों है? कि मन्ने सारे न्यू कहा करते, तू बिना भाई की है, तेरा भाई ही कोनी आवे। देख, यो सै तेरा भाई। मन माड़ा क्यों करे है भाभी? मैं आज तो तन्ने भाण कह के बोल्या करूँगा। बस। अर मैं रही माँ तेरी, अर या रही बावली। रोया नहीं कर, खुशी के आंसू हैं ये। हाँ, तम आज तो धर्म की बेटी है, भतीजी बन जा बहू। और आज है ना, या कोथली सारा बगड़ में तू बांट के आओगी। अब मेरी कोथली आई है, नू कह के ना। ठीक सै ना? हाँ माँ। बाद में बांटिए, पहले अपने भाई ने किमे चाय पानी तो पिया दो। मैं बनाऊँ चाय तो, हम बैठ के बतलाओ। चल भाभी। ना भाभी, ये तो अपने भाण के हाथ की पियोगा। चल तो फिर।